धर्म। आय जी मुड़मा से आले चितरंजन उरांव, ओकर उदाहरण से हम कुछ बात हम बताए चाहत ही। बहुत जगह जगह हम जा रहे धर्म समाज में और नाम भी पुकार देवत रहे निकले। हम जो बात सरनामा के जो दिखा रहो से कि हम प्रचार करे नहीं पा रहे, लेकिन चितरंजन उरांव कर माध्यम से आज हम कर प्रचार देवत ही कि आज जो चितरंजन गुटवा कदम टोली ने आले है सरना स्थल में और हम इनकर कुछ बात बात विचार देवत है, सुझाव देवत है कि धर्म के हम कैसे जगाब, कैसे बाँचब, कैसे रहब, से बात के भी जगह में रखल गए हैं और के बतात ही। तो आज हम यही हम कहे चाहती हम कि सरना माई हमके देखालक बहुत स्थिति खराब रहे न कि सरना माई हमको उपास जब दिले और उपास ने भी सब चीज़ के पूरा करते गेले। और जब हमार भाई के बोलत रहे कि दारू हाड़ी ना पीबे न कि पिए के ने बहुत भी वो माहिर माहिर रहे, वो भी सुनत नहीं रहे हमार बात के। सरना माई कहत रहे ए बेटी एड़पा न बोझा बरा लिकरी नी नाबा अरखी झरा एड़पा पली नाबा नान के अन्य टाइप की आवाज़ बरा लिकरे चाला योगी तेन बा हेरन ददस्ती कि हम अरखी झरा हम के उनका ददस्त ददस के हम पीबो हम दारू ऐसे टाइप करो बोलत रहे। तो 7 गो अथी सांप घुस चुकले रहे घर में और एक रहे छातर वो कराट नाक सांप बोलत रहे उनकर 1 महीना हो चुकले रहे। हर तार जगह जगह में हमें सरना माई के दवा से तो हमें एक बार गलती कर ली कि हमें सरना माई हमके बोल रहो आवाज़ दिले रहो कि सांप के ना मारबे बेटी, अगर इन सांप के तो मारबे तो धोखा हो जातो घर में। तो दादा के हम कहली कि नहीं मारबे, हाथ हमार सिकड़ी लखे जोड़ा गेलो नकल भी दांत कुदरी दादा चला दिलो मारे ले। तो जैसन दादा काटलो तैसने दादा के वही शनिचर कर दिन में रहो दशहरा का मतलब कलश थपावला वही अमावस दिन रहो, वो दिन पड़ रहो शनिचर 8 दिन पहुँचत ले वही दिन दादा के लौट के मतलब वही चीज़ मतलब सांप कराट कर द्वारा ने मतलब घर में प्रयास कर लो। तो दादा बोलो कि आज हम कराटे कराटे सांप सपनाइल हम खाली चाबे कुदावला। तो कहलिए तो हम बुहार बात के तो नहीं मानबे तो धोखा होबे न करतो। तो जैसे भी घर नु प्रयास कर लो तैसे सांप ओके चावलो। तो पता नहीं चलो दादा के कि हमके सांप धीप चाय भ सके। 24 बोरा गेहूँ रहो तो ओकर संग रहो साथ में सोवल तो के चाय के किनारे हो गलो सांप तो ओकर साथ में और संग रहो से ती ओकर कपार में पार होए लागलो तो कनकन टाइप लागलो तो जाय के उठलो और देखा तो सांप। तो दादा दादा टांगा धर ले रहो 3 बार चला लो के मारे ले, 3 बार चला लो मारे ले तो नहीं पारलो के चलाए मारे नहीं पारलो। तो दादा अगर सोच में आलो जब हम 3 बार के चला ली मारे ले तो हम मारे नहीं पारली तो हम दोबारा के नहीं मारब ऐसे टाइप का सोच ने बारल। पूरा गांव में घूमलो कि हमके सांप चावले हो गाड़ी दवा कह गाड़ी कोई नहीं दलन, लेकिन जो संग साथ में रहो से ओकर नाम लागो सीत वो दादा गाड़ी दिलो और गाड़ी में ले गए। ओकर बाद ने धम की आवाज़ देवे लागलो सरना माए निनाम्बा चीख के बेटी मान खेर नहीं के दादस आने टाइप की आवाज़ बरचाएंगे एड़पानो। अरे चेहरो भाई बहन बहन तीनों भाई एड़पान घर में रही हमें बैठल रही और धैर्य धैर्य पाते पाते मतलब लाइने लाइन सांप कर विस्तार मतलब आवत हो जात हो और हमें कांदे लागली हे माए आज दुनिया हमें से तो इतना जगह कोई नहीं हथुन बचाए वाला जमीन के बचातो ऐसे टाइप कर हम बोले लागले। सरना माए हमके आवाज़ देवे लागलो कि गिनेंद्र के चीखती बेटी मान क्यों नहीं गया दादस आज जरूर किरर की बरोर आने टाइप की आवाज़ बरचा। और धर्मेश बा लगदस के एड़पा इन दादस गने का लिख रहा और चालो ये बा लिख रही एड़पा एरोन बेटी अने टाइप की आवाज़ बरचा। और एन बा लेकिन प्रार्थना बिनती नना तेन 11 बज की राचा टाइम मंज की राचा तेन प्रार्थना की शुरू नंजा कि प्रार्थना नना हेलन तेंगे दीदी और एंगे छोटे बहन रहा चीखा हेलन कि का प्रार्थना बिनती करही ना तो कतनो तो प्रार्थना बिनती करबे धर्मेश चाला यो नहीं बचातो हम इनके। ते हम सोचे लगे सरना माई जरूर बचातो हम इनके कितनो सांप के उदाहरण से चाय होने के लिए हम सरना माई हमके जरूर बचातो ऐसे टाइप का आवाज़ भरलो। जब फिर माए मैंने हॉस्पिटल ले गए तो माए का दादा का निहास कुछ नहीं रहो इनास उनास कुछ नहीं रहो। डॉक्टर आइंदे इसने बेड में लेके मतलब भूया में रूम ने बिसा दिलन जेकर कहा के बरियातू हॉस्पिटल जेकर जान परिचय है ओकरे हॉस्पिटल हन ऐसे टाइप कर भी वहाँ बोले सही में हो बोले सन जेकर वहाँ जान परिचय ओकरे दवा दवा अच्छा सूट मिलौला। तब हमें 10 बज गलो वहाँ दौरा दीदी गेली तो माए कांदे लागलो तो डुबा दिलियो आज हम दादा के नहीं बचा पारलियो ऐसे टाइप। तो हम कहे लाली के सरना माए हमके तो झूठ बोली ना तो चाला यो कहे लाली अम्बा चीख है बेटी मान पीट की रहे रही तो नहीं दादा आने टाइप के आवाज़ बरचा। तो फिर डॉक्टर मने आलन तो डॉक्टर मन के हम कहे लागली कि हम दादा के थी देखा तो कहल नहीं मर जा हो के नहीं, एकर जान उछि नहीं हो। हम कहली ओकर पैर के धर के हम कहे लाली कि हम कराबी के काल एडमिट नहीं करत हन, ऐसे सबके गरिया लाला डॉक्टर मन के। तब एडमिट करल गेलो, ओकर बाद इनास विनास कुछ नहीं रहो, ओकर ऑक्सीजन से ओकर सांस लेवत रहन, ऑक्सीजन के द्वारा ओकर सांस देवात रहो। ओकर बाद ने मलटूटी वाला माय, ओकर नाम लागो शीला पूरा मलटूटी के रहे वाला लागो भगताइन लागो, और ब्राह्मे कर शुक्रो भगताइन वो मने जात रहथुन बाहर, मतलब बाहरे बेड़ो जात रहथुन मने घर के शक्ति करे। हम फोन कर ली मन जगह कहे लागली कि हे माँ ऐसा ऐसा बात हो, घर में दादा के सांप चाप दिलो। तो जैसन जैसन दादा जो उल्टत रहो तैसन तैसन दुइयो भगतान होवे लागलन। तू मने कहे लागलन कहे हमीन काल ऐसन हो जाएला। तब हिने से फोन हम कर ली तो कहत नहीं, तब अथी तोरे तो दादे कर ऐसन होले। तब हमीन जे सरना में जैसन दादा उफड़े लागल कचड़े लागल से टाइप कर उनका दुइयो जन का सवारी हो गेल और उफड़े लागल तो ऐसे होए लागल। ओकर बाद में फिर हम वहाँ से फिर घर आली, घर अली सरना माँ से कहले हे माँ आज हम कौन जगह जाब। तो माँ कहले कि तो सरना जा बेटी पानी देबे, तो वह पानी के तो लेके तो जाबे हॉस्पिटल। था वो पानी के लेके हॉस्पिटल गेली। ओकर बाद ने 8 दिन कर बाद ने आवाज़ मतलब कर इनास घुरलो, सांस नहीं रह दादा कर। 8 दिन कर 8 बजे टाइम दिले रह सरना माँ कि अभी अभी तो यहाँ से पूजा करके जा, 8 बजे ले दादा कर इनास लौट जाता। सही में जाए के हम देखली सरना माँ से पूजा करके स्थल में गेली ब्रह्मे सरना से, तो जाते हुए देखा थी तो सही में ओकर इनास धीरे धीरे हाथ सब हिले लागलक। तो हमिन के तब हमके हिम्मत होल कि हाँ सरना माई सही में हकीकत बात बतात है। समाज के सरना माई के इतना ताकत हो, इतना बल हो, इतना शक्ति हो से कि हम भी नहीं जानत रहे, लेकिन ओकर सर वह ताकत हमके शक्ति देखालक कि भगवान हमके परिचय दिखाले शक्ति हमके सर बचालक। ओकर बाद में जितना भी बरियातू हॉस्पिटल में रहन सब डॉक्टर मने कहे लगल का चीज़ को मानती है तुम। तो हम बोले कि सरना माँ को मानते हैं। बोले कि सरना माँ इतना ताकत है, बताओ मोरा हुआ होती भाई को तुम जिंदा वापस कर दी, ऐसे टाइप कर मतलब बोले लागले। जो वहाँ जितना भी मरीज था सबको वहाँ से बोले लागले कि धर्म करो, समाज के मतलब दवा भी और दुआ भी पढ़ना चाहिए तब कुछ भी सुधार होवे, ऐसे टाइप करो डॉक्टर ने सलाह देवे लागलो। और बाद में पैसा कौड़ी एक भी नहीं रहो हमें जगह, 700 जमे घर में रहो तब पूरा सुई कर दाम रहो 1200, जहर का सुई कर दाम रहो 1200। वहाँ से मिनट मिनट में देवल जात रहे, 5 मिनट में 10 मिनट में सुई कर दवा देवल जात रहे, पैसा एक भी नहीं रहे। नहीं सरना माई कहलो नीन आंबा ची खाए बेटी, नीन पैसा के चौड़ी के चिंता आंबा ना नहीं पैसा हुर्मी गुसंती बारो। सचमुच कर उदाहरण से आज हम मुड़मा से आले हैं दादा, उकर उदाहरण से आज हम ये बात के बता थी और बताए हम के वक्त आज मिलक। बहुत जगह हम सरना स्थल में प्रोग्राम सब ने गेली ने के लिए बात के हम बता ले, बहुत कोशिश कर ली, लेकिन हमके जगह में मतलब टाइम नहीं मिल रहा। लेकिन आज हम गोटुआ कदम टोली सरना स्थल में हम ये बात के बताते चितरंजन उरांव की तरफ से। जय धर्म।